तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, फिर से आ गे एक नया वीडियो में। और वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए, तो आप मन दिल से मत लहा, दिल से लहा दिमाग से निकाल दहा। अरे बताओ, जो मोर वीडियो पसंद नहीं आते हैं, कमेंट में आके बकर बकर मत करिहा, बाकी मोर चाहने वाला मन के दिल खोल के हाजिर है। तो चला बढ़त हन आगे। आना गोदना गोदाल मोर नाव के। हाँ, गोदना गोदाइस रही नाम के लड़का हा। अब देखो का हालत का होगे। बन के पगला प्रेमी में दीवाना, दिल में लिखे माया के फसाना। ले जा, ले जा, ले जा मोला तोरे अंगना। हाँ, लिपे बाहर बेतना हाथ वाला। माथा। छुनुर छुनुर बाजे गोरी पाँव के पैरी तो। गाना तो मस्त है, लेकिन गोड़ के पैरी ही करा बाजी। संगवारी हो, वीडियो में का है आप मन देखा। का कहूँ तोर बरकत का मैं मरथों जी। हाय, हद ले ज्यादा गोरी मैं हाँ, माया तोला। नहीं, वीडियो में का है आप मन बतावा ना, एमा 25,000 लाइक है और 4,000, नहीं, 4 लाख व्यू, मतलब फेमस है। फेमस तो हम भी हन, फेमस वाली बात ना है। आदमी मन बता दिस कि लाइक सिर्फ लड़के से ते वीडियो हो जाथे। कहाँ से तैं आगे गोरी, कहाँ तोरे गाँव, केस तोर लागे जैसे सरई पेड़े छाँव। रायपुर ले आए मैं दुर्ग मोरे गाँव, अलबेली टूरी मैं चंपा मोरे नाम। तो ना बेबी निशा देव। कहाँ से तैं आगे गोरी, कहाँ तोरे गाँव, केस तोर लागे जैसे सरई पेड़े छाँव। रायपुर ले आए मैं दुर्ग मोरे गाँव, अलबेली टूरी मैं चंपा मोरे नाम। हाँ, तोला देख के निशा सिंधी बना लिस। आ चंपा मोरे नाम का था, दुनों झी। मैं दुनों झी तुम बहिनी का हो? त आप मन ला बोर लागत होही, डांस देख लेवा। अउ संगवारी हो, आप मन ला बता दो कि लॉकडाउन में सब घर में खुसरे हे, लेकिन ये मन ला छुप छुप के मिलना भारी मजा आथे। आप मन देखा। का बतावो मोरे जीव धक धकाथे। छुप छुप के मिलना म भारी मजा आथे। वाह, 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 मजा आगे, मजा आगे। वाह, मजा आगे। वो पीछू के कहाँ के? अच्छा, बगल घर के। आँखी में का लगा है? हाँ, ओला आन दिन मत लावे तो क्रीम पाउडर सिरवा दी। You play with the heart, एले कांदा ला धर, मैं लगा हूँ तोर वाट, एले कांदा ला धर। तो संगवारी, तुमन वीडियो सीडियो बनाहा त आसपास देख ताक के बनाहा यार, नहीं का सही नरवा में गिर जा, देख लेवा। ए भौजी मोरो बनौती बना देवा जी, तुंहर छुटकी बहनी ला मना देवा जी। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि जेकर जेकर माँ बाप मन वीडियो देखत होही, तो माँ बाप से गुजारिश है कि अपन बेटी हा या बेटा 18 साल से ऊपर होइस, तो लेकर पूछ ला कि शादी करबे कि नहीं करबे। अगर नहीं पूछा तो देखा का होही। मोर 18 साल होई गेलक रे, मोर 18 साल होई गेलक रे। हे दादा, हे बाबा, रे दादा, शादी कर दे। संगवारी हो, पहली हमारे दीदी कोनो बही बना दिस। एक नजर म पगला रे, मोला बही बनाए ना। फिर तुरंत कोन धोखा दे दिस। धोखा कहूँ देना रिश्ता जिंदगी मा आए। नहीं, मोला बात समझ नहीं आइस कि दीदी शादीशुदा है, तब भी एला कोन धोखा दे दिस। संगवारी हो, वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दहा। हाँ बेबी, हमर साथे भाषण देत रहे। हाँ, ले रखा ले। काहे कि झूठ बोलना पड़थे संगवारी हो। तो संगवारी वीडियो लाइक कमेंट शेयर कर दहा, कथे कि नहीं सपोर्ट कर, सपोर्ट कर। तो संगवारी हो आप मन सपोर्ट के सहारा मत रहा, आप मन खुद मेहनत करा अउ ऐसे मेहनत करा कि आदमी हा मतलब मजबूर हो जाए आप मन सपोर्ट करे बर, अउ आप मन सपोर्ट कराए। ता मोर मतलब मेहनत के लिए एक लाइक कमेंट शेयर कर दहा अउ मिलत हन अगले वीडियो के लिए। वीडियो कैसे लगिस कमेंट में बता दहा। तो आप मन के भाई मालखोदा नवागांव के मतलब जांजगीर चांपा अउ जब भी मिलना है तो आ जाओ। बिलासपुर में बवाल हो गे रे, बिलासपुर में बवाल हो गे रे।